वफ़ाक़ी गुरु वज़ीर राणा सनावला जो चवण आहे त इमरान ख़ान में सियासतदाननि वारी का शइ नाहे। कहिड़ियूं ॻाल्हियूं कजनि। गुरु वज़ीर चयो त इमरान ख़ान मुल्क दुश्मन आहे। हुन मुल्की सियासत में नफ़रत वारो ॿिज पोखियो। इमरान ख़ान हाणे ॻाल्हियुनि लाइ मिनतूं पियो करे। सियासतदान ते हमलो कंदड़ रियाचा मुस्तहिक नाहिनि। वफ़ाक़ी वज़ीर चयो त इमरान ख़ान फितनो आहे जंहिं पंहिंजे दौर में सियासी मुख़ालिफ़नि खे निशानो बणायो। वफ़ाक़ी गुरु वज़ीर चयो त गुज़िरियल राति मूंखे ॿुधाए पियो त पीटीआई साज़िश तयारु कई आहे। एजेंसियुनि हिकु ॻाल्हि पोल पकड़ी आहे। वफ़ाक़ी वज़ीर राणा सनावला चयो त विगोड़नि जिन्ना हाउस मां सामान खणी बाहि ॾी साड़िस चयो मुल्क दुश्मन ऐं नफ़रत जी सियासत कंदड़नि वाइको थी चुको आहे। नून लीग सियासी मुख़ालिफ़नि खां इंतकाम वठण ते यकीन नथी रखे।